सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बढ़िया हन संगवारी हो। तो पिछला वीडियो में आप मन देखे रहे हो कि दसगात्र के दिन गंगा जी जवैया मन ला परघा के लाए हन। तो आप मन के कमेंट रहिसे कि गंगा जी कहाँ गे रहिसे, तो इलाहाबाद गे रहिन हे संगवारी हो। तो परघा के लाए हन, ओकर बाद खाना पीना के तैयारी होथे। सुन ना, ए दे दे, मैं खाना ले पहली। ले भाई, मैं चावल दे। लेत हव दे खाना ललवा। तो अभी हमन ह खाना लेके आए हन घर। खाना पीना ओती बर चालू हो गे रहिस हवय। नहा के आए के बाद म नाश्ता वगैरह देन हे और ओखर बाद फिर सीधा खाना स्टार्ट करवा दिस हे। ओती बर बाहर म, मतलब स्कूल के पास, जेन मन ए मेर आसपास के होहा, ओमन ल पता होही, हमर मोहल्ला म मंदिर हे और जेन पास दुर्गा बैठथे, है ना, ओही पास मंदिर हे बजरंग बली और शनि देव के, और ओहीच पास प्राइमरी स्कूल भी हे। त ओही मेरा खाना पीना रहिस हवय। समिति के मन बनाइस हे, सब कोई ल खवाइस हे, बेचारा मन सहयोग करिन हे। तो जेन जेन घर म मतलब खातिस उंखर मन बर मैं ह, जेन मन ओ मेर नइ जा सकिस हे, उंखर मन बर मैं खाना लेके आए हव, करीबन चार-पाँच झन के पुरता। और पूरा सब कोई के उही मेर खाना पीना रहिस हे, एके आत रहिन, एके जात रहिस, वैसे अच्छा खासा मेहमान मन रहिन हे संगवारी हो। और अभी बहुत झन मतलब आत हे, जात हे, आत हे, जात हे, इसे लगे हुए हे। और कुछ कुछ एदे सब घर के मन बैठे हे। तो अभी भांचा दान स्टार्ट कर दिए हे। एती बर तीन बहिनी हे ना, कहि दे जाए, हमर बुआ मन तीन बहिनी हे, तो तीनों बहिनी के एक एक झन बेटा ला बैठारे हे और महाराज ह बैठे हे पास म, और जैसे जैसे बतात जाथे वैसे वैसे सब मामी ममा सब कोई ला करे ल पड़ही, तो वैसे वैसे करत हे। 10-10 रुपये मिलही, हाँ, तीनों झन ला। 10 रुपये काहे मिलही? हाँ, तो 1-1 रुपया देहा त समझ है। 10 रुपये में कम से कम 10 रुपये में समझ के पावे। नहीं, ऐसे थोड़ा होता है। ओला तो किनारे रख दे भाई, स्वीकार कर लिया अपना, पास में चला। ये तुम्हारी इच्छा है, एक आध रुपया जुड़ा के तो अपन भाषण दे के वहाँ पर लगा ना। बोला था झोंक ना टूटी का। नहीं, अपन ला अपन जगह ला। हाँ। पूरा पता चलना चाहिए। हाँ, वो बता लगते हैं। हाँ, क्या बोल? तो बहुत ही मतलब अच्छा तरीका से, नियम से सब कुछ हो गे रहिस हे संगवारी हो, कोई प्रकार के बाधा नहीं आइस हे, बहुत अच्छा से काम हो गिस हवय। और एती बर मामी मन ह पूजा और दान करे के बाद म फिर मामा मन भी आशीर्वाद ले लो, ऐसे बोलिस हे, तो मामा मन भी अपन भांचा के पैर धो के पियत हे और जेन कुछ उंखर से बनही वो चीज ओतका कन दिही और फिर आशीर्वाद ले लिही। और महाराज ला भी ओखरो आशीर्वाद लिही अउ ओहू ल दान करथे। भांचा दान के साथ साथ महाराज मन ला भी देहे ल लगथे। तो अभी भांचा मन के होए के बाद म फिर महाराज के होवत हे, तो सबसे पहिली मोला पानी पिलाओ, इसे करके बोलिस हे, तो ओला पानी पिलाइस हे और ओखर आशीर्वाद लिही। तो सबसे पहिली ओखर जेन दान दक्षिणा रहिथे, ओला पूरा दे दिस ओला। ओखर बाद फिर सब जेतका मामी ह, मामा ह, सब कोई आशीर्वाद ले लो, इसे करके एक लाइन में खड़ा करके आशीर्वाद देथे। जय। महादेव की जय। धर्म की जय हो। धर्म की जय हो। धर्म का नाश हो। धर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। गौ माता की जय। गौ हत्या बंद हो। गौ हत्या बंद हो। सत्य सनातन धर्म की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। अपने अपने माता पिता की जय हो। अपने अपने गुरु गोविंद भगवान की जय हो। ओम नमः पार्वती पते हर हर महादेव। दीदी ने प्रसाद वरसाद दिए रहे हो गंगा। तो भांचा दान संपन्न होगे, महाराज के दान संपन्न होगे। ओकर बाद फिर बारी आथे तीनों बहिनी के, तीनों बहिनी मतलब मोर तीनों बुआ के। तो नहाए ल जाथे तो दूबी दतवन जेन बहिनी बेटी मन देथे, उमन ला लास्ट म ना, ओहू मन ला चुरकी म कुछ कुछ सामान रख के, साड़ी वगैरह करके दिए जाथे, तो तीनों बहिनी ला ही देवत हे। ए दान पुण्य वाले जो नियम हे संगवारी हो, अच्छा से संपन्न हो गए और तीनों बहिनी के बेटा ला बराबर मिले हे। अब अइसना मन मुटाव नहीं होए संगवारी हो। और दान पुण्य करे से पहले ना एक ठो कंडील, ये चिमनी जलाए जाथे, तो चिमनी के जगह में ना कंडील लाए हे छोटे से, बहुत ही सुंदर दिखत रहिसे। ओला मैं आप मन ला दिखा नहीं पाए हूँ, आप मन भी अपन बचपन में देखे हो कभी, अब तो ज़्यादा दिखे नहीं है ना। अब मोर नाना मन यहाँ रहिसे तब मैं देखे रहूँ, छोटे रहूँ ता। और एती बर दान पुण्य करे के बाद म अब बिदा दिही। तो चलो वीडियो में बने रहो आप। अतका बर धरे हस रे, मैं उठा के दे देते, चार ठन धर के जाते, अतका ये सब, ए ले, दोहरा दे, जा। अब करती है, एक ठन मम्मी करती है, अब। हमारे साथ ना। ए मामी हो, इधर आओ, इधर, इधर, इधर। एमा तो मूल बड़े, सब बइठे हे, बाप बइठे हे, भाई बइठे हे, अउ भाई बइठे हे। हाँ। भाई बड़े, बड़े मन, बड़े मन के बटन कहाँ है? बटन कहाँ है? अंदर में है, अंदर में पंखा के तीर वाले। नहीं, नहीं, परछी के। पॉइंट समझ गए? हाँ। ये धनु के समधी। हाँ, ठीक। विजय। हाँ, ठीक है। हाँ, तो कहा था ना भाई। ठीक है। हाँ। तो अभी पगबंधी वाले कार्यक्रम स्टार्ट हो चुके हे संगवारी हो। जितना भी गोतियार रहिथे, तेन मन सब कोई बैठे हे। और गोलू बस नहीं बैठे मेरा, काबर कि ओह गंगा जी गे रिहिसे, तो ओला नहीं बैठारे। बाकी सब जितना भी गोतियार के जेन सब सियान मन हे, ओ मन ह और लइका मन ह, सब कोई बैठे हेवय। और सबके मुड़ म पागा बंधावत हे। सब सगा पहुना मन जेन भी अपन लाए रहिथे गमछा वगैरह या फिर ओखर बदला पैसा, तो जेन मन रुके हे तेन मन पहिनाथे, और कई झन मन ला जाना रहिथे तेन मन ह अपन कोखरो मेर छोड़ के या फिर घर वाले मन ला चेता के जाए रहिथे, तो ओही ल बताया जाथे कि ए ह, ए वाले पागा यहाँ से आए हे, ओ भेजवाए हे, अइसे करके बताया जाथे। अउ ओखर बदला पैसा भी देथे। तो फिर ए मेरा सब पागा वागा बांधिस हे, ओखर बाद फिर पानी बादर बहुत उठत रहिस संगवारी हो, अभी गिरे पानी तभे गिरे तैसे हो गे रहिस हे। पानी अउ स्टार्ट पानी तक छिनके हे और 3-4 दिन के पानी बताए रहिस हे ना, तेन म आज ही सबसे ज्यादा पानी गिरना रहिस हे, है ना। बताए के हिसाब म एक दिन पहले तो खूब पानी गिरिस, जेला खूब कहे जाथे, और आज भी दोपहर से ही पानी छिनके के चालू हो गे रहिस हे, लेकिन किस्मत अच्छा रहिस हे कि हवा ह काट दिस पानी ला, है ना, पानी नहीं गिरिस हे। गिरेच गिरे, गिरेच गिरे, अभी टपकत रहिस, अभी टपकत रहिस, तैसे हो गे रहिस, लेकिन नहीं गिरिस हे। काम अच्छा से हो गिस हे। और अब रात के पारी आही तो रामायण स्टार्ट होही, तो रामायण के बेरा म मिलबो संगवारी हो। तो आज हमर छोटे काका जेन हे, ओखर दसगात्र के काम रहिस हे, वो अच्छा से संपन्न हो गए संगवारी हो। दे रात को रामायण भी होथे, रात भर रामायण होही। तो भगवान ह मृत आत्मा ल शांति प्रदान करे। और आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।